काय वीडियो बनाय कहिथस नोनी? चल डायलॉग बोल, जल्दी बनाओ। का बोला? अरे कुछ बोल ना ता, ये वीडियो बनाय कहिथस, फेर अब बोलस नहीं का? ते नहीं बोल सकत ते मैं जावत हूँ भैया, मोर का टाइम नहीं है, मोर बिजनेस के टाइम होवत हे। पिक्चर अभी बाकी है। चलो भैया, धनिया है, मिर्चा है, अदरक है, 10 रुपया कुड़ही, पड़ोसी ल घलोक पुरही। साइड हो जाओ नोनी, साइड हो जाओ, डीजे आवत हे। मुंडा। हुकुम है, हुकुम। ये हुकुम यहाँ पे रखा और ईटा भी यहीं। हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? ओ मोर हरे जी, मोला देबे। चल गा, चलना चाही, ज्यादा बेर ले खेलना बेकार है। कैसे ठंडा पानी is go. थोड़ा थोड़ा बचे है रे। अच्छा अच्छा, ठंडा वाला पियास बुझाथे गा, तभे पूरा सामान ह बचाथे। बात सही कहाथस रे, लेकिन कई झन ग्राहक के मन ह कुछ कुछ हरिथे, मैं कैसे करहूँ बता। गिहारी के भगवान हथे गा। ये बड़ी अच्छी बात ना, मैं समझत हूँ रे, ऐसे बात नहीं है। ग्राहक भगवान होथे तेला, मगर हम मन तो छोटे मोटे देवता धामी होबो। कहाँ जात हस गो? हमू जाबो। अरे ते कहाँ जाबे मोर संग? मामी घर ले बैठ के आवत हूँ। का किस्मत लेके आए हो, माया बर मैं तरसत हूँ। हंसना है, कभी रोना है। काय करत हस मामी? बैठे भांचा, तहूँ बैठ। अभी मजा आएगा ना भिड़ू। मामी, कोनो डहार बैठे उठे नहीं जास हो घूमे उमे बर? नहीं रेंगे सकंव भांचा, गोड़ हाथ बड़ पिराथे। गोड़ हाथ पिराथे त घर में काम बुता काबर करत रहिथस वो? घर के बुता ला करे लागी भांचा, नहीं बहू मन खाए नहीं दिही। वाह, कैसे खाए नहीं दिही वो? खाए नहीं दिही त गारी देबे। मैं नहीं दे सकंव गा गारी बहू बेटा मन ला। मोला झगड़ा लड़ाई ल कभू नहीं जाना, डर लागथे मोला। ओ सही बात है, आज तक के तोर बारे में ह झगड़ा लड़ाई करथे कहिके कभू नहीं सुने हंव। बाकी डर्राए मत कर, आजकल के बहू मन ह जतके डर्राबे ततके डरवाथे। हाँ, छोड़ ओ बात ला, ए बता, मामी तोला देखे लइस त पहिलीच बार में पसंद कर लेस वो ममा ला? ममा नहीं आइस भांचा, हमर ससुर आइस, उही पसंद करके गिस हे। ममा ल पहिली अउ के झन देखे ला आइस हो तोला? अउ नहीं आइस हे, उही पहिली आइस हे। अच्छा, त बरात का में आय रिहिस वो, अउ के झन आय रिहिस हे? गाड़ी बइला में आय रिहिस गा। त बाजा वाजा लाय रिहिस नहीं वो? नहीं लाय रिहिस गा, वो समय कहाँ के बाजा उजा। बराती मन ला का सब्जी में खाना खवाय रहे वो? ओतेक दिन के कहाँ खियाल रही भांचा, देवता हन त बोकरा मारे रिहिस हे। तोर ममा घर आय हन त। तुमन बोरिद ले हमर गांव धमनी म कब ले आ हव का? राउत हरन भांचा, त पहाट लगे ला आय रहेन, ओ समय ले इहेच हन। अच्छा, त काकर घर लगे रहे वो पहाट? हरी दाऊ घर लगे रहेन। 8 तारीख के नवा पिक्चर अवइया हे अमलेश नागेश के, देखे ल जाबे नहीं वो? मोर करा पइसा न कौड़ी ददा, नान लेबे त खा लूहूं। ओ खाए के मिक्सचर नो हे। खाए के नो हे त पिए के हरे गा? अरे मुझे चक्कर आने लग गया। सादा खोई त भले पी लूं भांचा, लाल के त नहीं चलय। लाल के पीथंव त सुध बुध नहीं रहा। ओ ये खाए पिए के नो हे, ये सिनेमा हरे, सिनेमा देखे के। अच्छा, मैं का जानों भांचा, बुढ़ा गे हंव तेहा। हम तो जवानी में नहीं देखेन, ते अभी काय देखबो? हाँ, तहूँ कहाथस, तहूँ बात सही हे। ते रोज रोज आके हमर डोकरी ल काय पूछत रहिथस गा? ये हमर मन के आपसी बात हे नोनी, तोला काय करना हे, जा ना खेल ना ओती। हमर डोकरी दाई हे त हम नहीं पूछबो का? तोर डोकरी दाई हे त मैं कहीं थोड़े पूछत हँव नोनी। अइसने हमर मन के थोड़ा बहुत एती ओती के चर्चा चलत हे। मैं सब जानथँव गा, ते जगह जगह जाके चारी चुगली करथस। मैं कहीं चारी चुगली वाला नो हँव वो नोनी। सबके बारे में पूछथस, ले तोर बारे में बता। बने पूछत भांचा, तोर बारे में कहीं नहीं बतावत। मैं पूछ डोकरी दाई, नहीं बताही तेकर मजा ल मैं बताहूँ। खाना खा के अभीच्चे आवत हँव मैं। हव भांचा, का काम करथस बता ना। मोर काम ला जानथस मामी, पहिली सब्जी बेचत रहेंव, अब धनिया मिर्चा बेचत। अरे रोज के करथस, अउ कहीं काम नहीं करस? वीडियो तको बनाथँव वो मैं हा। हमरो टीवी ल बना देते भांचा, नाती मन बिगड़ गे कहत रहिसे। मैं टीवी रेडियो वाला मिस्त्री नो हँव वो, कॉमेडी मसाला रील बनाथँव। अच्छा, सीमेंट के मसाला बनाथस? त कति ठेकेदार सन जाथस भांचा? अरे, मुझे चक्कर आने लग गया। हे भगवान, मोला त लगथे नया रायपुर में नंबर 1 आ जाही तइसे लागथे मामी ह। भई गे गा, एकरे वीडियो बना के शुरू करहूँ अउ पूरा छत्तीसगढ़ में तहलका मचाहूँ। का एके झन टोनहा मसनहा असन गोठियाथस भांचा? अरे तो गजब बेइज्जती। लग गए। कहीं नहीं कहत हँव वो, तोर वीडियो बनाए के लइक हे कहत हँव, वायरल हो जाबे कहत हँव। कोरोना वायरल हो जाहूँ गा। ले जात हँव मामी, महूँ ल बजार जाए बर हे। काय काय किहिस वो? मोला त कहीं समझ नहीं आइस बेटी, काय काय किहिस ते। का पूछे हस वो तेमा? का काम करथस भांचा कहिके पूछे हँव। का बताइस ते वो? अरे बाप रे, ये तो धोती खोल रहा है। जबान लड़ाता है। का मिस्त्री मन संग जाथँव कि मसाला बनाथँव किहिसे, हमसे समझ नहीं आइस। अब आही त बताबे तो ओकर खबर लूहूँ। हमरे मन के चारी करत रहे का हो? मैं तो डर गई। सही पकड़े हैं। तुम्हर बारे में राम नहीं भजेंव दाई। सही कहत हस। गौ ईमान से दाई, मैं कहीं नहीं कहे हँव। हाँ, उही ल कहत हँव, सुन डरहू नहीं, त फेर 3 दिन ले लांघन रखहूँ तोला। जानथस नहीं मोर आदत ला फेर। जानथँव दाई, तभे चुप रथँव। अरे तो कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पे। अच्छा, त नंबर तो मोर कई जगह डलाय यार, दू तीन ठन चैनल में डलाय, तीन चार ठन में। BR Sahu CG song निकालही ना, त मोर गाना मन डलाय हे, उही मन नंबर हे। सुखी बरवे चैनल में डलाय हे, SB music में डलाय हे, अउ ऑफिशियल BR Sahu में त कई ठन डलाय हे। हाँ, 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 ठीक हे, ठीक।